राम राम सा। आज आपने बात केवूं, पांच तो भाई एक बेन, तो वे पांचू भाई एक बेन कीकर रेवे, तो बा बात केवूं तो पूरी हुणोला तो ध्यान पड़ेला, अध बीच में हुणोला तो की ठा पड़ेला कोनी। तो कहिया एक किसान हा, किसान हा जिने पांच ही बेटा अन एक बेटी। तो वे पांचू बेन भाई, छेऊ बेन भाई इत्ता रेवे, पांचू भाई बिन माथे जीव देवे, बेन माथे तूटा पड़े। जणा बे एक 10 बर रो, एक 12 बर रो, 13 बर, 14 बर, यूं बर बर दो दो तीन तीन बर री छेटी बेन भाई छेऊ ही। जको माँ बाप बीमार पड़गा। अच्छा। माँ बाप बीमार पड़िया तो बू यूं करता करता बाप पहला गिया परा। अच्छा। बाप गिया, कियो रे भला भगवान, वे पांचू भाई होचियो, बाप गिया परा। हमें माँ ही बीमार पड़गी नी है तो बाई रा पीला हाथ कर दां। तो माँ मन में नी ली जावे बेन री। अच्छा। तो वे पांचू भाई आपरे हो जोड़ो ब्याव कर दियो। अच्छा। एन ब्याव कर करान हरिया काजवियान के बा माँ ही गी फिर लाला रे। अच्छा। माँ गी, बे भाई होचे रे, हे भगवान, बाप गी परा पहला, अच्छा। हमें मारी माताजी गी परा, हमें माँ किकर करां किकर रेवां। रेवां। जणा बेन नी हमजणी। अच्छा। कियो रे भाई, के काई बाई, के थे की चिंता करो मती। एन ए बूढ़ा मासा है पड़ोस में, अण कने मैं रह जाऊं, एन थे पांचू भाई भाई कमान लावो करो, तो हेंग बात आए जी। पहला मोटोड़ा भाई ने परणावां, हारे हारे छोटकिया ने परणावां, यूं करता करता पर सब बात आए जाई। बेन हमजणी इत्ती देखी वे तो अन्ना पीज जो बाकी हियो मती हारो। हारो। जे भाई थे हियो हारो, तो मारा काई ढंग है, तो थाने कुण परणाई? नहीं, जणा थे कमाओ करो जणा भाई मती रिश्ता आजी। अच्छा। जणा बे पांचू भाई बैठ न सलाह करी रे, बेन काई है, कोई भगवान रो रूप है, आपण लिछमी रो। जको आपारी बेन है, बू इत्ती हमजणी के। अच्छा। जणा काई करियो के भाई, बे पांचू भाई कियो, आज न बाई है, थू अर मासा कने आथणा हुबो करजे, है ना, पर घरो धंधो कर करान जाती रेजे, हुजजे। अच्छा। तो मने ही होश नी रे लारे। अच्छा। जणा बे पांचू भाई तो भी रेगा। रेगा। एन बा बेन जको हमजणी, आपरे कर लेती, खाई लेती, जान बूढ़ा मासा रा आश्रम ले लेती। अच्छा। यूं करता करता एन भाई आजकल किसान वे, जाट माली वे, तो खने रिश्ता वे है नेड़ा नेड़ा ढाणिया में। अच्छा। तो ज्यूं बिने नेड़ी ज परणायोड़ी ही बा बेन। नेड़ी। नेड़ी परणायोड़ी ही जण कियो के भाई भला भगवान, आपा नित रोज इने बू कन जावां करां, कोई समय केड़ी आवे, केड़ी करे, तो आपा नी वे, तो आपा मर्द बण जाओ के। अच्छा। जको बू बा तो आपरे मर्दां ड्रेस लगाई ली। हाँ। स्यापो बांध लियो। हाँ। एन यूं करता करता कियो के भाई, मारो हारो नेड़ो ज पड़े। अच्छा। एन आपा जान केवां के भाई, थारो काम धंधो करां घर रो, एन मने रोटी वास्ते थे राख लो। जणा रोटी वास्ते काई मती दे दे मानखो भाई, अच्छा, पगार। अच्छा। जणा बा यूं करता करता बू उठू गी री। अच्छा। बा तो आपरे बा मासा ने कियो, मासा। हाँ। कियो काई बेटा? के भाई मारो आयो छोटकियो भाई मने लेवने। हाँ। मारा भाई बारे कमावे। अच्छा। मने मारा भाई लेन जाई। जाई। तो मारी चिंता थे करजो मती। मती। मारा भाया ने लाऊं उण दिन मैं हाथे आई जाऊं। वाह बेटा रे, थारा भाई लेवण आया जण जा परी। अच्छा। मासा कियो। हाँ। के यूं करता करता बा तो आपरे मर्दानी ड्रेस लगायोड़ी, हाँ। स्यापो फेरने, अच्छा। एन बा तो आपरे जावे खुद रे, भाई पहल पोत परणे जण मेली थी दो रात। अच्छा। जण टाबर ही तो काई बा घर तो जाणे ही है। जाणे। बा आपरे सीधी चौमासा रो महीनो, हाँ। एन बा गिवी खेत रे मायने, उनो धणी ज हळ खड़े। खड़े। धणी हळ खड़े, एन बा जा राम राम करिया। अच्छा। के मने के थारे काम धंधो करूं, हाँ। एन मारा माइत बाप के केड़ो धंधो करे न केड़ी थे रेवो कठी जावो तो माने विश्वास आ जावे। अच्छा। तो थारे काम धंधो मैं घणो ही करूं। करूं। पगार देवो तो हकरो नी, रोटी में मने राख लो। लो। जणा बो धणी मन में होच्यो रे के जणा काई छाईजे। हाँ। मारे तो भाई छाईजे वे जिते ही। वे जिते ही। बे चार भाई आ, अच्छा। खुद ही धके। अच्छा। बिना देवर जेठ धणी हमें चार हा। हाँ। तो बिना तीन भाई तो कमावण खावण ने बारे गेड़ा विदेश। ओहो। घर ही गवाड़ी हंबेड़ी। हाँ। तो कियो भाई रे मारे थू छईजे। छईजे। जण बू बिने कियो, हाँ, के थू रह जा, थारू वे जेड़ो हळको पळको काम करजे। करजे। भली घर रो करी, तो हकरो, एन हळ हळ मारे हारो देई, तो बढ़िया मारे बळदिया ने पाणी पाई, तोई मारे बढ़िया, मारे घर में की कमी है कोनी। कोनी। एन रे जा भाई रे तू। रे जा भाई। वो धणी कियो। हाँ। बिने धणी ने ठा नी के भई हमारी लुगाई है। अच्छा। हमें यूं करता करता हळ खड़िया हेंग दिन बे रोटी जीमी धणी लुगाई दोनों ही, एन बे घरे गया। गया। अतना घरे जावे तो भोजई घरे, हाँ। तीन भोजइयां। हाँ। तो एक भोजई जको इतनी होशियार बू, हाँ, थे देखता ही रो। हाँ, हाँ। तो बा चिको और बड़ी। अरे। तो वो मिनख भणियोड़ो, मिनख छानो रेवे, लुगाई छानी रेवे। हाँ। तो मिनख इतो ज्ञान नी करे जितो लुगाई ज्ञान बू कर लेवे। लेवे। अरे। जण कियो के भाई घर रो धंधो करे न काज वे न के बिने मोटोड़ी भोजई ने शक पड़ियो। अच्छा। के देवर जी, हाँ। के हाँ, के थे इन मिनख ने की जगह लाया? लाया। के ये भाभी, ओ मिनख फिरतो फिरतो आयो लाई, कोई गरीब घर रो है। है। तो ओ काई कियो के भाई, मारा माइत बाप मारो परीक्षा लेवे। हाँ। के भाई तू कमावे खावे जेड़ो है के नी है। अच्छा। जणा ओ लई मने कियो रोटी हाट राखो तो ही हकरो। हकरो। एन पगार देवो तो ही बू हकरो। हकरो। अरे। जणा कियो के भाई मैं राख लियो भाभी इने, अपर कोई मूंगो कोनी। हाची। तो कियो देवर जी, हेवो न मती हेवो, ओ मिनख है। अच्छा। के ये भाभी थने काई ठा पड़ी मिनख री? पड़ी। के हाँ, मने ठा पड़ी। हाँ। के सुबह बेगो उठे 4 बजता ही। हाँ। हिनान अपाड़ा करे। हाँ। कपड़ा लत्ता फेरे, स्यापो बांधे जो एक कासो अध घंटा हूँ बारे आवे। अरे। तो मर्दानी मिनख हेवे तो जणी स्यापो बांध ले बू। हाँ सा। एन ओ के मिनख है कोनी के? है कोनी। जण कियो के जण परीक्षा लेऊं के मैं। लेऊं। बा भोजई कियो। हाँ। जण देवर बोलियो के भाभी, वो कहणो लोभ तो कोनी भोजई रो बू। हाँ सा। तो कियो थारो मन हेगो तो भाभी ये तू परीक्षा ले सके। ले सके। जण कियो के देवर सा के हाँ। यूं करो, मैं तो गायां भैंयां दुई लऊं। दुई लऊं। एन ओ मिनख है ही, हाँ। जणा तो दूध उपाण देई। उपाण देई। लुगाई है, जणा लुगाई रो जीव वे दूध रे मायने, देगड़ी रे मायने, चेरू मेर फिरबो करे। अच्छा। तो बा दूध तो उपण दे कोनी। कोनी। लोटो लेन बा खन्ने बेवे। बेवे। एन मिनख है ही तो उपण जाई तो कही भाई ढुलगो मारे हारे कोनी। कोनी। जणा बू यूं करता करता बा तो आप दूणा बिलोणा कर ली। लान बाल्टी मेल दी। अच्छा। कियो रे भाई, हाँ। के थने तो भाई मैं काम बोलाऊं जो कोई करनो पड़ी। जणा बू बो काई कियो, हाँ, के भाई जिको मने काम बोलावो, हाँ, वो मैं करने तैयार हूँ। हाँ। बिन्ने जको माइत बापा रे बो एक तोतो पाळ्योड़ो बा लाडकी पांच भायां रे बिचे। अच्छा। तो बा तोतो जटे जावे जटी बू बो पिंजरो लिया हाथे फिरे। फिरे। जण बो पिंजरो आपरे खन्ने राखे तो बो सुओ बोलतो, पढ़ायोड़ो हो। पढ़ायोड़ो। पढ़ायोड़ो बो बोले, कियो बाई जी? हाँ। के हाँ भाई। हाँ। के आज थारी परीक्षा लेवेला। लेवेला। थारे मर्दां ड्रेस ठा पड़ जाई। तो केला लुगाई। अच्छा। के जणा काई करूं भाई सुआ? हाँ। के थे यूं करजो, हाँ, दूध री देगड़ी भली थे छाड़ देजो। हाँ। पण थां आळिया टोळिया करजो न बो दूध छो उपणतो। छो उपणतो। तो बाने ध्यान नी पड़ेला के भाई ओ मिनख है के लुगाई है। अच्छा। थे ज्ञान करजो ज मती। मती। पछे आन केजो रे दूध उपण गो, मने ठा पड़ी कोनी। पड़ी कोनी। जणा बो थारो धणी जाणी के भाई ओ मर्दानी ज है। है। एने भोजई बा कड़ी पकड़े, हाँ, तो छो पकड़ी, थारे परीक्षा ले जटे मैं थारे तैयार हो। मैंने तो भगवान साथ में। हाँ सा। तो यूं करता करता बू बे लान मेली बाल्टी, हाँ। देगड़ी मेल दी खन्ने। खन्ने। के रे बीरा, हाँ। के हाँ, के मैं बली तो छाणो भांग लऊं। भांग लऊं। ओ दूध थने ऊणो करनो ऊनो। के भाई मने तो जे भाई दो रोटी वास्ते मारे पेट रो पड़पच है, के वो जो कोई मैं धंधो थाण बू वो करूं बो के। जणा भाई बा तो आपरे गोचा लगा, हाँ। दूध छाड़, हाँ, बिने सुओ जो हमजाई दी। हमजाई दी। बो तो आपरे फूटरो फिरे अटी अटी, हाँ। के दूध रे हेटे झगड़ो करियो, ओहो। के दूर दूध पण गियो। गयो। दूध ढुलियो, के रे दौड़ न आयो बिन देखी, हाँ। आवता बिन जेठाणी ने। हाँ। मिनख बणोड़ो बो तो। एन के रे दूध ढुलगो, ढुलगो, ढुलगो। अरे सा, ढुलगो सा। वो धणी निंगे राखे। हो। एन के कियो यो भाभी, हाँ। बा अठी अठी बो गियो न के भाभी, थू काई परीक्षा ले, यो तो मिनख है के। मिनख है। थू केवती के भाई ओ है मर्दानी। मर्दानी। है कोनी, लुगाई है। कोनी। तो भाई लुगाई हेती, जणो, हाँ, दूध कीकर उपणतो? उपणतो। भाभी क्यों कड़ी पकड़ी? हाँ, के नी देवर सा, कुण केवे न कुण हामळे, मैं तो इनो पतो ही लगाऊं। बेशक। जण कियो वा जण लगा भाभी। हाँ। वो जको कहणो लोपे नी। लोपे नी। माइत बापा रो कहणो माने जितो ही भोजई रो माने। आगला बरा में मानता पूछता, मानता। हमें तो आजकल कोई नी माने। नी माने। जण कियो के भाई आज मैं थार भला परीक्षा लेऊं के। लेऊं ना। जण कियो वा थे ले लो खुल्लो खुल्लो। लेवो सा। के तो ए 4 बजिया उठे नी देवर सा। अरे। तो आप ही हाथरे तो उठोला। हाँ सा। ए मैं स्यापो बांधने जावे उण टेम, थे ली जान झूंपड़ी लाई लगाई देजो। लगाई दीजो। तो थने ठा पड़ जी के। पड़ जाई। स्यापो बांध जण है जण तो हटके बांध, मर्दानी है जण तो आजी फट देणी। हाँ सा। एनी बोगले बिखर जाई स्यापो। बिखर जाई सा। जण अपन ध्यान पड़ जाए के लुगाई है। लुगाई। एन के वो देवर भाई निंगे राखे। राखे। इनी निंगे राखे न वो लई ना न पड़ा करबा लाण। एन जाऊं लगिन के वो सुओ हेलो पाड़्यो के भाई अठी आव के। अठी आव। के काई बीरा? हाँ। के काई काई, आज भले थारी परीक्षा लेवेला। लेवेला। के लेवेला कुण? के थारो धणी। धणी। थारी जेठाणी थाने परीक्षा ले रवे। तो के जण काई कर सकूं बीरा? हाँ। मैं तो अनजाण हूँ। अनजाण हूँ। ठा नी। तो के मैं तो हूँ पढ़ियो लिखियो। लिखियो। एन बूजी काई कियो? अरे। के भाई थू जावेला आज थू झूंपड़ी में। अच्छा। थारो बांधेला थू स्यापो। स्यापो। तो हटके अतने ही बांध मेल दीजे। मेल दीजे। हटके ही वो आन एकदम लाई लगावे उण टेम भक देन तू बाहर आ जाजे। आ जाजे। झूंपड़ी हूँ। हाँ। जण बात तो हमजेड़ी ही। हमजेड़ी ही। है न वो 4 बजे बा तो उठे न हिनान हम पड़ा करिया न काजविया न स्यापो बांध मेल दी होशियारी। हाँ। कह दियो बीने सुओ पढ़ावे। हाँ सा। एन एकदम वो धणी ले जान हमें बा माई बड़न लगी। लगी। एन के झूंपड़ी रे लाई लगाई दी। लगाई दी। लाई लगाई, वो तो एकदम फट देनी मिनख बणोड़ो बाहर आईगो। आईगो सा। स्यापो बांधने, ड्रेस फेरने, हाँ, मर्दानी। हाँ। एन वो बणियोड़ो 25 बरो लड़को। हाँ। एन बाहर आयो। आयो। एन वो खत खत जान भोजई ने जान कियो, ए भोजई तू करे काई है के? ओहो। ओ तो है के लड़को होशियार बहुत के। बहुत। एन मोटा घरां रो है, एने माइत बा मेलियो है, परीक्षा लेवण के कमाई जे के नी कमाई जे। हाँ। कोई दुनिया रे आगे रही जे कि नी रही जे। रही जे। एन थू काई भोजई रोजीना रोजीना इनी परीक्षा लेवे। लेवे। हाँ। जण कियो ढबो देवर जी थे के। हाँ सा। मैं तो इनो पतो लगा नी छोड़ूं। जण कियो वा तो थारो मन एगो लगा। लगा। एन यूं करियो, कियो के आ जाओ देवर सा थे जको फलाना फलाना गांव में बा गवानी रेवे। हाँ सा। बा बेचे तो दुकान माथे माल। हाँ। पण बीने कहणो भाई मारे घरे थू आ जाजे। आ जाजे। हाँ। एन के वो जान कियो के भाई मारे घरे आज मारी भोजई बुलाई। बुलाई। के थारी भोजई रोजीना तो अठे आन चीजां ले जावे ने आज घरे किकर बुलाई? बुलाया। के नी भाई, मारे घरे थने आवणो है के, थने बिक्री घणी कराई। कराई। जणा बा काई देवर ने कियो, हाँ, के देवर सा, मिनख है ही, हाँ। जणा तो काच न कंगो लेन आगो है ही जाई। जाई। एन जे मर्दानी है ही, हाँ। जणा तो काच कंगो ले जी, लुगाई है जणा, कणी तो आटी देखी, कणी डोरो देखी। हाँ। जण बूजी थाने ठा है, हेंग चीजां में हाथ घले लुगाई रो जीव वे। घले। तो मैं परीक्षा कर लेऊं। लेऊं। अरे। तो वो केवूं ने गियो गवानी ने जिते तोतो कियो ए बाई। हाँ। के काई तोता? हाँ। के आज थारे हाथ में बड़ा धोखो वेला। वेला। के क्यों भाई? क्यों भाई? के क्यों काई, आज थारे यूं वेला। हाँ। गवानी ने बुलावेला आपरे घरे। अच्छा। थू रेजे हमजियोड़ो। हमजियोड़ो। काच न थारो कांगो लेन आगो बैठ जाजे। बैठ जाजे। तो आन ध्यान पड़े कोनी के ओ तो मर्दी जे। हाँ। जे तू दूजी चीज में हाथ घालियो तो थारी परीक्षा ले ले ला। ले ला। हाँ। तो भाई वो तो हमजियोड़ो सुवारे। सुवारे। तो वो तो आपरे गवानी आई। हाँ। आई ने हेलो पाड़ियो, के रे बीरा थारे की लेणो काई रे? हाँ। मारो देवर की लेवे। लेवे। एन ए गवानी पर दवार में आयोड़ा। आयोड़ा। एन थू ही ले ले। ले। जण बू बिने हेलो पाड़ियो। हाँ। बिने हेलो पाड़ियो। बुने जको भगवान रे जीव बिने वो सुओ हमजाई दे। अच्छा। वो तो आपरे ले काच एन कंगो जान एक पाड़े बैठ गो। बैठ गो। वो देवर ही काच न कंगो बिनो भोजई रो लेन बो ही बेगो। तो मने ठा कोनी भाई मैं धणी लुगाई हाँ। बे दोनों आगे जान बेगा। हाँ। बा भोजई बिने किने लेणा, पण बा तो परीक्षा करे। करे। आटी लेवे, डोरा लेवे, ले लेवा न कियो भाई ए मारे चाहिए जो सामान मैं ले लियो। ले लियो। हमें थू थारी ए पया टका। जणा बू बो काच न कंगो बे दोन्यू लेन आगा वेगा। हाँ। गवां नी बू आपरे घर गी परी। गी परी। हमें बा भोजई लडीड़ा लेवे तो बा ई लेवे। हाँ। पण यूं मन में नी होचे के म्हारे काई लेणो देणो, की तो आपणी गरीब घर री हेला। हेला। जणा मर्दां ड्रेस फेर नी। हमें आ क्यों मैं लारो झेलूं, मने काई हाथ आई। आई। पण बा तो के हाँ, हाँ, पतो ईज लगाऊं। लगाऊं। जणा देवर कियो, भाभी, भले लगाबो कर, मने तो मिनख लागे, थू कड़ी पकड़े थारे कुण छोड़ा सके कड़ी? भाई अठे वे तो बो ई छोड़ावे। हाँ। मैं तो थने की नी कूं भोजई, थारे जचे ज्यूं तू कर ले। जे के भाई कियो के देवर सा, हाँ। के हाँ, आज के थे यूं करो, किलो 2 किलो मूंग लावो के। लावो। किलो 2 किलो मूंग लावो के मर्दानी है ही, हाँ। जणा तो जूता हमें तो ऊपरा कर बे जाई। लुगाई रो जीव हुए जको जे बे मूंग ढोलड़ा करड़ा देखे नी। हाँ। जणा कह रे के मूंग कुण ढोलिया न कुण करिया, बा बोर ने बे जाई। जाई। हाँ। देवर गियो मूंग लावने। अच्छा। गोदाम भरिया जठे। हाँ। कियो आ 2 किलो मंगाई, मैं 5 किलो ले आऊं, कोई ठा पड़े तो। ले आऊं। लारे वो तोतो कियो, ए बाई। हाँ। के हाँ भाई। भाई। के थारी आज भले परीक्षा थारी जेठाणी ले, ले। लेवेला। हाँ। जण कियो म्हारी परीक्षा ले? के हाँ, काई ले भाई आज भले? हाँ। के यूं लेवेला, मूंग बिखेरेला आंगणा में। बिखेरेला। हूँ यूं ही मत कहजे के कुण बिखेरिया, कुण करिया। हाँ। तो बू कियो बिने कियो ज्ञान ही मत देजो। मत देजो। जणा कियो वाह। हाँ। इतनी कड़ी थू भाई रे मने किया जा। जा। एन तोता रे भो भो ई हाथ भो ई थू, म्हारे पांच भाई बे, हाँ। एक भाई थू म्हारे रे। जा। जाजे। आगला भो में कोई थू म्हारो भाई जोड़ो जलमेड़ो ईज हो। हो। म्हारी परीक्षा लेवे थू मने ठा नी पड़न दे। पड़न दे। म्हारो जीव खुश है। खुश है। एन के भाई वो 5 किला मूंग लियोड़ा। अच्छा। एन बुने जको ठा ही के भाई बिकेरी आज, वो हाँ। अटे अटे आला टोला करे, कणे भैंयां ने पाणी पावे, कणे आप बळदां ने पावे, हाँ। बोले घर रो काम करे। करे सा। भण्योड़ो मिनख। हाँ। के मूंग बिकेरिया वो धणी लान। बिकेरिया। बिकेरिया न बा भोजई हेलो पाड़ियो के देवर सा थे ई रोटी जीम लो। जीम लो। भाई थू आयोड़ो थू और रोटी जीम ले। जीम लो। के भाई वो तो आपरे मूंग बिकेरड़ा। हाँ। पगरखियां हमेत माजियो मांय आई गा। गिया बू बे तो पगरखियां हमेत मांय आया। आया। एन वो धणी होच्यो रे, आ भोजई करे काई है के? करे काई है? एन आ भोजई लारो पकड़ी, ओ तो मिनख है। मिनख। भाई हम चार चार बार परीक्षा ले ली, तो इनी परीक्षा नी आपां निंगे आई। आई। तो आपां ई क्यों बापड़ा लारो झेलां? झेलां। पण आ भाभी तो आपरी जची ज्यूं करी के। करी सा। हमें यूं करियो न कियो के भाभी, थू क्यों कड़ी पकड़ी, थारा घर रा काम क्यों खोटी वे? सुबह सुबह थारो धंधो निवेड़े कनी। हाँ, निवेड़े। ओ तो लाई मड़द है। मड़द। एन थू रोजीना म्हां लारो मती पकड़। मती पकड़। के देवर जी, मैं तो इनी परीक्षा तो लेऊं तो लेऊं। लेऊं पूरी। पण बा मन में नी होचे के इनो भाई जोड़े जलमे हूँ बत्तो सुओ है पड़ेड़ो हाथे। हाथे। बिने ठा नी। हाँ सा। एन के कियो के देवर सा? हाँ। कियो हाँ। हाँ। के थे यूं करो। करो। 5 किलो लाओ आटो। आटो। 5 किलो आटो ला। हाँ। एन बो गूंदो। गूंदो। गूंद बे कुंडे बणाओ। बणाओ। तो आपां केवां ज्यूं वो तो करी आगे रियोड़ो। करी। एक कुंडियो तो बो लोयो भर दो अड़ने। अड़ने। गुड़ रसो, हाँ। रातो लाल गुड़ रसो। हाँ। एक भर दो अड़ने। अड़ने। तो बिने केणो भाई थने मैं पगार देऊं। देऊं। तो थने वो रसो, थने वो खून पीणो पड़ी। पीणो पड़ी। तो भाई मड़द है ही, हाँ। जको तो वो पी ली। पी ले सा। के बिने वो तो हमजे, हमजे के भाई है कोनी, वो तो ही आपणे छळे। हमजे। लुगाई है ही जकी बा आगे जी के मैं तो खून कोई पीऊं भाई। कोई पीऊं नी सा। जणा बू काई करियो के 5 किला धणी लायो आटो। हाँ। देवर रे केणे केणे, भोजई रे केणे केणे भाई, वो देवर ही बापड़ो काई करे? काई करे? केवे ज्यूं वो हुकुम में हाले भोजई रे। हाले सा। के 5 किलो आटो लान, के कियो रे भाई? हाँ। के हाँ, के थू बारे घर रो धंधो करिया, म्हां आटो ओसणा। ओसणा। के कियो के बाकी कोनी। ओसण दे भाई। ओसण दे भाई। ओसण दो बणायो कुंडिया, बे दोनों ही गुड़ रसो भर दिया। दिया। एन बिने हेलो पाड़ियो, आव भाई, आव। के काई? ओहो। के भाई, म्हारे कोई टूणा टोटका रो कयोड़ो है, कोई हेणो हमजणो आयो। हाँ। तो कियो भाई, थारो देवर, हाँ। एन वो धके रेवे जको। थारो देवर नो धके रे जको ओ खून पी ली, पी ली। तो आपां रे घर रो टूणो टोटको मिट जाई। थारे घर माथे कोई करोड़ो है। करोड़ो है। तो बो तो आयो बिने जो सुओ कियो के हुणे बाई, हाँ। के हाँ, के थू डरजे मती के। ओहो। के क्यों? क्यों? के क्यों काई डरजे मती, जको आज बे तो बणाई है दो लोथा आटा री। आटा री। उणमें घालोड़ो गुड़ रो रसो। रसो। थने कह दे नी के पी भाई, एक खून दो भरेड़ा पड़े, एक म्हारो देवर पी, ओ। एक थू पी, तो थू तो पीजे झटके। ओहो। कियो वाह बा भाई रे, इतो थू कया पछे मैं किने हारे? किने हारे? मैं तो पी लेऊं। लेऊं। के भाई यूं करियो बूजी, वे तो आटो ओसण, दो खबोचा कर, करिया। एन बे गुड़ रे रसों भर दिया। दिया। हमें बा भोजी जान बारे कियो रे भाई, काम धंधो छोड़ अठे माई आओ। हाँ। देवर सा थे आवो माई के। ओहो। एन दोनों ने बुलाया बूजी माई। हाँ। हमें बू एक ने देवर ने बाण दियो अड़ने, बुने मड़द बणोड़न बाण दियो अड़ने। अड़ने। कियो भाई थे हो दोनों मड़द। मड़द। मैं हां लुगायां। लुगायां। तो मैं नी पी सकां ओ खून, थाने दोनों ने पीवणो पड़ी। पड़ी। के वो देवर नी उठ्यो जिते वो तो फट देणी मिनख बणोड़ो जको लेन पीगो। पीगो सा पीगो। पियो न वो देवर कान खून हाथा में आया रे, आ भोजी क्यों लारो झेलियो न क्यों करियो के? क्यों करियो? ओ तो है मड़द, मैं नी पियो जिते मारू पहला पी लियो। अच्छा। जण पूछ्यो वो भेचो मड़द बणेड़ो, के काई थारे ओ है विधि बयान? वो कियो आपण काई पूछां। पूछां। जको थे मने खून रो खून पाओ। एन थे इती किती मने पगार देवो। के पगार थाने हाले जिती देवां। पण मैं केवां ज्यूं थे करिया जाओ। जाओ। जणा वे तो पी लियो, जण बो जान कियो ए भोजई, ओ है मड़द, थू हारेला पण ओ नी हारेला। नी हारेला। लुगाई वे तो मारे इत्ता धंधा करे थू, इत्ती परीक्षा ले, जणी ठा पड़ जाती। पड़ जाती। पण बुनी ठा पड़ने वाली बात कोनी। कोनी। जण बा काई कियो? अच्छा। के भाई, बिने मन में होती होती अतना कियो रे, वो तोतो बोलियो के बाई। हाँ। कियो काई भाई? भाई। के थारा पांचू भाई दोनों कमा कमून बे भी रिया। रिया। तो बे भाई पगा पाळे आता पहला। आता। बे आवेला। हाँ। तो भाई थू मिनख बणड़ो ने आपां दोनों, थू मारो पिंजरो ले लेजे। ले लेजे। थारी पगार ले लेजे, सुबह पर घरे हालणो। कियो के वा की कोनी भाई रे। अच्छा। दिन उगो। कियो हुणो वो? हाँ। के काई? के थानी भोजई बैठी, हाँ। थे ही बैठा घरा धणी। हाँ। आज मारी एवे जेड़ी पगार थाने जुड़े जेड़ी देवो तो ही हकरो, हकरो। ए नी देवो तो ही हकरो। हकरो। मैं तो मारे घरे जाऊं आज। जाऊं। मारे घर हर आएगी, हाँ। मारा माँ बाप मने बाट जोवता वेला, हाँ। एन मारा भाई दूजा कमाउने खाउने गेड़ा जो मारी बे पगार दे की देवो तो ही हकरो, नी दे तो ही हकरो। मारा माइत बाप राजी है। जाए। जणा बू यूं काई करियो के भाई बे देवर भोजी बैठा। हाँ। जण बा भोजी हार मान ली। मान ली। के भाई वास्ता में यो तो मिनख हीज है। है। जण वो देवर बोलियो के मैं कियो न भोजी बात मत कर। मत कर। ओ मर्द है। मर्द है। तो बे राजी खुशी दोनों ही धन, माल, हीरा पन्ना। ओहो। गाड़ी बंधाई दी बिने। ओहो। इतो काम धंधो करतो बो तो। हाँ। परीक्षा ली तो बिने ठा नी पड़ी। नी पड़ी। जणा वो धणी काई कियो? हाँ। के भाई थे मारे इत्ता लाड प्यार रिया दोस्त, दोस्त। तो मैं थाने एक दो गांव डकाऊं। डकाऊं। तो कियो की कोनी, एक दो गांव डकाओ, तो हाँ। मारे हाथे हाल जाजो। जाजो। जणा यूं करता करता भाई बा गाड़ी ऊंचली हीरा पन्ना री। हाँ। तोता रे बो हाथ में ले लियो। ले लियो। पिंजरो। पिंजरो। एन बे उठूं रवाने वेगा। वेगा। वे रवाने वे न बो धणी कियो के मैं थाने पुगाऊं न हालूं भाई। एड़ा मारे आगे कोई हाजरियो आवे न कोई रेवे। रेवे। थे रिया जिते मारे धन, माल, मां दूणो कमाई लियो खेत में, खळे में, घर में, इत्तो साथ दियो मने। दियो सा। एन भाईयों बत्तो मारो हेज राखियो। राखियो। जणा बे तो आपरे उठूं एक दो गांव निकलिया। निकलिया। एन बा बोली लुगाई। हाँ। के रे मूर्ख। मूर्ख। धणी ने कियो। कियो। के किकर मूर्ख हुयो? हुयो। के थने ध्यान नी पड़ियो की? हाँ, हाँ। के भळे कियो तू काई बोले है? मने के कन बीरा, मने ध्यान नी पड़ियो। केवे काई? के तू मूर्ख। मूर्ख। थने की ज्ञान नी पड़ियो भळे? नी पड़ियो। जणे कियो के हाँ, हाँ, हाँ। के ज्ञान नी पड़ियो, के मैं हूँ थारी लुगाई। अच्छा। जणा बिने धणी ने री आई, एडी चोटी झाळ छड़ी। छड़ी। के रे मारी पनियड़ी, एन मामे इतो धोखो करियो, ठा पड़न दी नी। नी। एन आ तो करियो ज्यूं ही। करियो। करियो पण ठा नी पड़ी, माने ज्ञान पड़ियो न कोई मारे घरां ने। पड़ियो। ना मारे माँ बापा ने। अच्छा। किन्नी ध्यान नी पड़न दियो। जण कियो, थू तो पियो एक चलू खून। हाँ। वो खून ईज कियो, यूं केने केवे गुड़लो। हाँ। थारो पीऊं के चार खून। चलो। जणा मने ध्यान पड़ी। जणा मारो के साइती पड़ी, था लेऊ ना उण दिन के। हाँ। चार चलू मैं थारो खून पीऊंला के। अच्छा। हाँ, वा नीरगी के काई खून पी थू चार चलू के। मैं तो के भेळी री इत्ती जो कोई कोनी पी जो, हमें चार चलू काई पी के। काई पी? बा तो हीरा पन्ना लेन वो धणी तो रिया बरोड़ पाछो आईगो। आईगो। एन बा तो घरे गी परी। बिना भाई के हमें आई दूज दिन, जिते बोरा झाड़ा कर, घर जगामग करे, देखे वे तड़ा फूटरा बोरा झाड़ा कर। हाँ। बाने बूढ़ा मासा ने खने बुलाई लिया। बुलाई लिया। एने बूढ़ा मासा ने आपने तई करे। करे। हाँ। बैठा बैठा तई करे ने पांचू भाई आया न बेन जको बिने होच पड़गो रे के थाकी थाकी जाऊं लागी बा बेन। के रे हमें के भायां ने ठा पड़ जी अपन ने। हाँ। तो अपन भाई काई केई? केई। पण भाई भी ना हमजे ना काई केवे, की नी केवे। की नी केवे। पण मन में टेंशन पड़ गई कि हमें आपा एक चलू खून बुटे ई बणान पायो अपन ने, तो आपा चार चलू पावणो। वो तो कियो तू टेंशन मती कर बाई, थने मैं केऊं ज्यूं करजे जो थारे कोई टेंशन री बात नहीं कोनी। जण कियो बात तो की कोनी। बा विश्वास कर लियो तोता माथे। हाँ। पांचू भाई आया कमा खामू, तो बे नी लाया धन माल जितो बा बेन घर ली। एन बे भाई आया न हामी दौड़ बेन ने हेंगू छोटी ही। हाँ। प्रणाम करियो काजियो न बे बेन गले लगाया भाई न बिनो एज करियो न बे भाई रोया पांचू ही। अरे। के रे बेन थने मैं कद छोड़न गया, माँ नी बाप नी। हाँ, एन बूढ़ा मासा कन छोड़न गया तो ही मारी बेन मन लाद गी सही। माजण मारी बेन मरी है, कां ठरी है। जणा बे पांचू भाई राजी हुया। हाँ। कियो रे भाई, कितो काई धनमाल लाया थे के? ओहो। के भाई धनमाल बोल, चारू पांचू भायां देख ले। देख लो। चारू पांचू भायां जान देखी तो चारू पांचू भायां बीची आप रे खने धनमाल री पोटड़ी इत्ती। के रे के भाई ओ लियो अपन माई मेल दो, हाँ। माई पड़ियो धनमाल जको ई देख लो। देख लो। के हे भाई, थू के लुगाई री जात, जात। थू मारी किन्या न, ओ काई बात करी, थू के चोरी करी, चकारी करी, बाट फाड़ी, घाट फाड़ी। हाँ, काई करियो? एन थू तो मराई दिया, कटू लेन आई बेन के इतो धन। कटू लाई? के भाई, थाने मैं हेंग बात बताई देऊं। हाँ। ते हेटा बैठो, हाँ। चा पाणी पियो, हाँ। विश्राम करो। हाँ। थाणी बेन एड़ी नी है जको भाई चोरी चकारी करे जेड़ी। अच्छा। थाने अगलो मैं ज्ञान देऊं। तो अभी ने बेन रे हाथे तो वो सुओ रेवतो। हाँ। बेन नी के जिते तो वो सुओ केवण हरू होगो। कियो रे पांचू भाई ते हेटा बैठो। बैठो। थाणी बेन काई है, आ तो लिछमी रो अवतार है। है। ए जको थाणे बेन भगवान मेली। मेली। तो था अटू गई कोनी। एक दो दिन बूढ़ा मासा कन रीवी। रीवी। पछे आपरी हमज करिया। करी। के भाई मैं हूँ बेटी री जात, हाँ। किती हूँ तो काई हूँ। हाँ। भाई बूढ़ा मासा रे खने रेवूं, कोई केड़ो आवे, कोई केड़ो आवे, तो मारी इज्जत मारे हाथ में है। हाथ में। जको मैं बण जूं मड़द। मड़द। मारो हारो पड़े नेड़ो ही। नेड़ो। तो भाई मैं कह दूं भाई रोटी हाथ राखो तो ही हकरो। हकरो। पगार देवो तो ही हकरो। हकरो। तो थाणी बेन उठे गी परी। गी परी। एन आपरे आंगा माथे कमाई करन लाई। लाई मड़द बणन। लाई। के जान पांचू भाई मोर थपेलिया, वाए बेन, वाए बेन बूझी, तो बे तो राजी हिया। या तो बे हिया। बे हिया। हाँ। जणा बू कियो, एड़ी बेन कटे पड़ी, तो एड़ी बेन पहला हेती तो पहले ही कमान लिए थी, तो आपा तो के हरचंद द्वारा लाग जाता। लाग जाता। पण छोटकियो भाई बोलियो, हाँ। के रे मोटड़ा भाई, आपा अठे रहता तो अपण बेन दुख देखण देता काई? नहीं देखण देता। आपरी बेन उठे मेलता काई? नहीं मेलता। क्या भाई, आ ई बात सही। सही। तो जणा कियो के भाई, मारी बेन तो घणो ही कमान लाई, बे तो बढ़िया मकान बणाई दिया पांचा रे। बणाई दिया। मकान बणा बणून कियो रे, छोटकियो भाई बोलियो के भाई, हमें अपारी बीनणी आएगी, आएगी। हमें अपारी बाई ने हीक दे दो। दे दो। जण बा पांचू भायां ने भेळा करन कियो रे भाई, के हाँ, के मैं मारा धणी में धोखो करियो उठे। ओहो। जठे बे मारे परीक्षा लिए, जठे मैं परीक्षा मने वो सुओ नी लेउंदी। नी लेउंदी। मारे भेळो सुओ थार जीव जीव मारो भाई। भाई। भगवान मेलियो कोई अपारे। हाँ। तो मैं यूं करियो बो दो भरिया के आटा रा कुंडिया। कुंडिया। जो बे मने काई कियो के इमे खून, इमे खून। खून। बीनी भोजी हठ झेलड़ो के परीक्षा लेणी। तो मने सुओ बीनी परीक्षा नी लेउंदी मारी, मड़द तो मड़द ही राखियो मने। हाँ। जको मने वो खून ई बणा रसो अन पायो। पायो। तो मारो धणी मने पुगाउन आयो। आयो। कांकड़ ताई। हाँ। जण मारा धणी ने मैं कह दियो। ओहो। के मूर्ख, ओहो। था लुगाई है जको ज्ञान कर लियो मारो के वो मड़द है। हाँ। एन थू धणी है तो थने ठा नी पड़ी के म्हारी आ औरत है कुण है? हाँ, नी पड़ी। जण म्हारा धणी ने री आयगी बीरा। आयगी। वो कियो के थू तो म्हारे घरे एक चळू खून पियो, पियो। थारो चार चळू पीऊं। पीऊं। तो भाई यूं करजे, म्हारे के मने न म्हारे धणी दोनां ने के आटोसण दे दीजे। दे दीजे। एन मैं म्हारा धणी ने चार चळू पाई देऊं, जिते मने झक पड़े कोई ने। कियो के वाकई। बा तो आपरे चार आटा रा भार यूं तो कुंडिया आटोसण। हाँ। एन बा धणी रे बे दोनी आपरे हमजेड़ा हाई जा। हाँ। भाई तो हगळा। हाँ। एन बा धणी आयो न के भाई, उण टाइम वो धणी तो भूल गो बा बात। भूल गो। बा भूलियो और वो धणी कियो घर ली जान खून पीऊं चार चळू के। हाँ, सा। बा कुंडिया भार न वो भर दिया दोनों ही। ओहो। माटी रा। ओहो। माटी रा कह दो भली, इन माटी जीवे भी आपां आटो ओसणा, उतना ओसणा जको। हाँ, हाँ। जण बे कर लोया, बीचे खबोचे राख। भरन कियो के भाई मने लेवण आया थे? हाँ। के हाँ, लेवण आयो। आया। तो जणा यूं करो, हाँ। ए चार चळू है जो थे पी लो, पी लो। मैं लुगाई हूँ जो कोई मैं पीऊँ। पीऊँ। के वो तो राजी राजी लुगाई रो कोरडो पीगो। हाँ, पीगो। पीगो न ही एक दिन रस्ता में याद आई वीने। के रे अपने क्या एक चळू खून पीन गी, इना चार चळू पीऊं जण झक पड़ी घर जाता ही। पड़ी। के बीने जो वो तोतो केवे, केवे। के बाई ओ बातां मन में करे है न बैठो है। हाँ। बा तोता ने हाथ लेगी। थारी परीक्षा भळे लेवेला। लेवेला। बीने डंक डाई जो घणी दियो न घणी ही लाडा कोडा दी। दी। तो वो मन में धणी बोई बा बिचारे। हाँ। घरे जावे तीने मारू न चार चळू खून पीऊं। पीऊं। के बा धणी ने बैठी बैठी काई कियो वी रत रे मायने। हाँ। के काई थे मन में होचो, काई विचार करो। करो। हाँ, मने एक चळू पायो, तो आज तई थाने ज्ञान नी पड़ियो, मूर्ख तो मूर्ख ही जो। हाँ। थाने चार चळू भळे मैं पाई दियो। पाई दियो। हमें भळे थे मने काई पाओ। पाओ। एन के हाथ जोड़े के शक्ति मोटी, एन मैं छोटो भाई, लुगाई शक्ति रो रूप है, अरे। तो लुगाई क्या ही कर सके। हाँ, सा कर सके। जण कियो के भाई थू बड़ी, एन मैं थारा आगे छोटो, घणी मोटो हूँ, पण मैं माफी मांगू। मांगू। तू सब थारे ये जका कर दिया, तू माने पलक नी पड़न दी के भाई मिनख एक लुगाई। लुगाई। तो एड़ी लुगाई तो आवे कोई अवाड़े, हाँ। लिछमी लुगाई। हाँ, तो बा घरे गी तो देराणिया, जेठाणिया, संपत्ति हूँ रेवे, करे, अच्छो कारबार चाले। ओहो। माण हगळी बातां बा बीने जेठाणी ने कियो, जणा बा जेठाणी कियो, ए बेटा, मने तो ठा पड़गी, पण थारे धणी ने ठा पड़ी को। कोई नी। के थाने ठा कठू पड़ी के मैं तो थाने परीक्षा दी ली तो थाने ध्यान नी पड़ी, कठू थाने ठा पड़ी के? हाँ, कोनी पड़ी। के नी पड़ी सा, हाँ। थू देराणी है, पण थू मोटी न मैं छोटी। तो उठे बे खाई पिया ठाट राज करिया, न बे भाई भोजई उठे खाया पिया, बेन राशि सूं घणो ही भगवान वाने दियो। दियो। एन थळे ताई धन आयो, आयो। तो भाई इत्ती बा बेन हमजणी तो भायां रा घर ही कर दिया। कर दिया। पाछा हारिया रो घर ही राख दियो, उठे ही घणो ही कमायो करियो, भाई री घणो ही कमान लेगी। लेगी। तो वाने राम जी घणो ही दियो करियो, रिल मिल चारू देराण जेठाणिया रेवी। जी। अठे म्हारी बात पूरी हुई सा, पूरी हुणो लो तो ध्यान पड़ेला। राम राम सा।